जी मोला तैं घुमा दे, हाँ चलना जी मोला तैं घुमा दे, ए संगी भोरमदेव के मेला। डॉक्टर के 500 रुपया तुरते नइ इलाज होही त 2000 वापस कहत हवय डॉक्टर। डॉक्टर सीजी बारीकोला वाले कहत हे। लिखात दिखत रे भाई बैनर म, अब अंदर जाबे तब पता चलही। अरे ये तो मस्त स्कीम हे बे पैसा कमाए के रे। सही कहत हच रे भाई, डॉक्टर ला भिखारी बनाए के अच्छा रास्ता हे। अरे ये सब तो ठीक हे, पर हमन ला तो कोनो बीमारी नइ बे, दोनों झन ला कइसे करबो? अरे तहूँ एकदम कोदू हस रे, गधा साले, बीमारी नइ हे कि हमन ला पता हे, डॉक्टर ला थोरे पता हे बे। कोई बीमारी नइ हे तभे जाबो बहाना करके, तभे 2000 कमाबो 500 के जगह म। वाह वाह, मस्त आइडिया हे रे भाई। हाँ, त ये ले 500 रुपया धर अउ जा अंदर खुसर जा। देख बेटा, 500 के जगह म 2000 लाबे। ठीक हे ना बे, अभी जात हँव मैं सट ले अंदर, अउ जल्दी आत हँव 2000 धर के फट ले बाहिर। डॉक्टर सीजी बाबू बारीकोला वाले, अंदर आ जाओं का? अंदर तो आ गे हस बे, अउ का झपा जाबे? अरे इलाज करवाए बर आ रहे हँव, मोर तबीयत खराब हवय। अरे हो जाही बेटा, झन हड़बड़ा, पहिली 500 रुपया निकाल। हाँ, ये ले ठीक हे, 500 रुपया धर। अब बता का बीमारी हे तोला तेन ला? मैं हा डॉक्टर साहब कहीं भी खाथँव पीथँव ना, मोला ना स्वाद ना जनाबे नइ करे, ना भात के ना साग के, कुछु के। अच्छा, तो ये बीमारी हवय तोला? हाँ, यही बीमारी हे मोला। अगर नइ होही तोर पास बीमारी के इलाज, त ला दे मोर 2000 रुपया ला। अरे थोरकिन रुकबे, मैं कहाँ कहत हँव नइ हे बीमारी के इलाज कहिके। अच्छा, त ठीक हे, हवय बीमारी के इलाज, त ले कर। ए कंपाउंडर, सुन तो, वो जा तो, वो दवाई रखे तेन ला लेके आ। वो दे बगल म माढ़े ना 420 वाले, तेन दवाई ला। कोन वाले सर, कोन वाले किथस? अरे वो 420 वाले कहत हँव त, लेके आ जा। अच्छा, त वो 420 वाले, ले ठीक हे, अभी लात हँव सर। एको ठन खात हँव त स्वादे नइ आवे कहिथे बेचारा ह, जल्दी ला। ए दे सर, ला डरेंव। हाँ ठीक हे, पिया दे। जा बेटा, ओती पी ले। मुँह ल खोल, ए ले तोर 420 वाले दवाई, चल ए ले पी। आ, थू, थू, थू। अरे, ये तुमन का का पियात हव मोला, तुमन मार डरहू का? अरे, कइसे गोठियात हस बेटा, वो तो दवाई हे रे, 420। का कांदा के दवाई हे? वो तो माटी तेल हरे। का बोलत हस? वो तो दवाई हरे। का कांदा के दवाई हरे? वो तो माटी तेल हरे। का मैं नइ चिन्हों, मैं नइ जानों तेन म, मोला कहत हव। अच्छा, त तोला कइसे पता कि वो माटी तेल हरे कहिके? अरे वाह रे वाह, कइसे अजब गजब के डॉक्टर, कोनो तोर मुंह माटी तेल डालही अउ पीबे त तोर कइसे पता नइ चलही का पेट्रोल हे कि माटी तेल हे तेन ह? वाह बेटा, बधाई हो रे, तोला तो स्वाद के पता चल गे ना। हाँ, त अउ नहीं त का, नइ जानहूँ किथस मोला? त मुबारक हो बेटा, तोर बीमारी एकदम सही सही ठीक होगे, तोला स्वाद ना एकदम पता चल गे ना। हाँ, हाँ, अइसे कइसे? हे हाँ ला छोड़, ओती जाके चल निकल बाहर, निकल निकल, नहीं भैंसा सूजी लगा दूँ अभी चेन। चलना जी मोला तैं घुमा दे, हाँ चलना जी मोला तैं घुमा दे, ए संगी भोरमदेव के मेला, हाँ।